रायपुर के कलेक्टर डॉक्टर गौरव सिंह ह नगर निगम, रोजगार कार्यालय अउ जिला अस्पताल के करिन हवे अचानक निरीक्षण। हाजिरी रजिस्टर के घलो करिन हवे जांच। रायपुर के कलेक्टर गौरव सिंह ह आज जिला महिला बाल विकास कार्यालय, रोजगार कार्यालय, नगर निगम अउ जिला अस्पताल पंडरी के निरीक्षण करिन। वहां कर्मचारी मन के उपस्थिति रजिस्टर के भी जांच करिन। ये मौका में अनुपस्थित कर्मचारी मन के बारे में जानकारी हासिल करे के बाद बिना कोई पूर्व सूचना के गैर हाजिर रहने वाला कर्मचारी मन के खिलाफ कार्रवाई के निर्देश भी जारी करिन। नगर निगम के प्रशासक अउ कलेक्टर डॉक्टर गौरव सिंह ह नगर निगम कार्यालय में भी जाके निरीक्षण करिन। ओकर बाद डाटा सेंटर में जाके निष्ठा ऐप से ऑनलाइन उपस्थिति के जानकारी लीन और कर्मचारी मन ल निर्देश दिन हे कि जब कहीं कोई आवश्यक कार्य से छुट्टी देना रहे तो ओकर पहले से अनुमति जरूर लिया जाए। ओकर जानकारी निष्ठा ऐप में भी दर्ज करे जाए। हर कर्मचारी ला 10 बजे कार्यालय में उपस्थित रहना है और 5:30 बजे तक कार्यालय में उपस्थित रहना है और जो भी कोई सामान्य व्यक्ति कार्यालय में अपन समस्या के समाधान बर आथे, ओकर से सहानुभूतिपूर्वक ढंग से बातचीत करके ओकर समस्या के जल्द समाधान बर भी प्रयास करना है। ब्यूरो रिपोर्ट, उत्तराखंड न्यूज़।